तू झाड़ू काढ ले अर घर का काम कर लिए किमे, अर हम बाड़ा में जा आवां। ठीक है दीदी। गासे गासे ले आवां सां। ठीक है। जिया, ए जिया ओ। हाँ बेबे। चल उड़ै बाड़ा में जा आवां। तो रसोई में सामान बिखरा पड़ा है, वो तो कर दे, फिर चलेंगे। मनीषा कर लेगी। चल ठीक है फिर। चल, फिर काम हो जाएगा, गर्मी हो जाएगी। कर ली बेबे। लस्सी ले आओ, दो गिलास मिल जाएंगे ना, तो खाए जाएंगे। हाय बेटी, क्या करे सै? झाड़ू काढूं चाची जी। अच्छा बेटी, हाय बेटी, वो तेरी जिठानी कित गई रे? प्लाट में गई है। अच्छा, कोई बात नहीं बेटी, मन्नै तो के लेणा देणा समझता है, मैं तो लस्सी लेण आई थी। अच्छा। हाँ। ला। घाल ले बेटी। देखा ना, मेरे छोरे तो कुआरे रह गए, अर इनके तीन बहू, अर तीनों ही स्यारी सै, घेटी में का पाणी चिमके सै, मेरे को तो काली भी कोनी आई। कोई बात नहीं, इन्होंने भी, इन्होंने करवा दिया तो मेरा भी नाम अनीता नहीं। ए तावली ल्या बेटी, तेरा चाचा रोटी खावैगा, अर घेटी में टूक उटक जाएगा, फिर मैं के करूंगी। आराम तै ले जी, पर ना बेटी, आई, बहुत बड़ी नहीं हो रही तू। लस्सी धोंदी धोंदी बावली सिर पर धोळे आगी बेटी। ए बेटी, एक बात तो भूल गई। हाँ। वो तेरी जिठानी सै ना, तन्नै ठीक राखदी होंगी? हाँ, ठीक राखै हैं। ए, तन्नै कोनी बेरा, बटनी का तो इसा चिंडाल सुभाव सै, मैं साची बताऊं के पाणी पे भी जाया करदी ना, उड़ै भी भांडे फोड़्या करदी। अब देखे, मेरा नाम ना लिए, कदे न्यू कह देता, या चाची अनीता आई थी, अर वा न्यू बोली थी, बेटी, मैं तो जाणू सूं ना सदा की, आई थी एक रुपए की सै। अरे, जाओ सो, चाचा बाट देखै सै बेटी। ये न्यू क्यों कहै थी? दीदी के बारे में इतना गलत गलत क्यूकर बोल सकै है? मन्नै तो सही लागै थी। फिर ये न्यू क्यां तै कहै? के बेरा, सौ बात। वे मनीषा, सारा काम हो तो जावैगा के घर में? इतना ही घर का काम हो जा है। ए, आप ही गोश्त लेके या आई, आप ही के उड़ै बैठांगी। हाँ, इतना किमे थोड़ा बहुत कर लेगी। फिर चाल के करवा देंगे। अपनी दुरानी ठीक आ रही है, नहीं है ना, दुरानी जिठानी कोई एक से की ना होंदी, इतनी तो अपना अच्छा ही क्लास है। हाँ, और देख, मैं तन्नै कहूँ सूं, अपना न्यू बना रहा ना, तो भगवान की दात सही काम हो जा। हाँ, सही है। पड़ोसी भी जड़ा सै, अपना मेल जोल में देखी आ जा। अनीता, सोच किमे, वा बहू न्यू कह थी उनकै, अक मेरी जिठानी तो बाड़े में गई सै, न्यू करूँ, बाड़े में पकड़ूँ सूं उन्नै, उड़ै बणैगी बात, ना तो दाल है ना अधूरी की अधूरी रह जाएगी। ऐसे में काम तो करण का है। जिया। हाँ बेबे। एक दिन है ना, इस बिटोड़े की भी सफाई करनी पड़ेगी, बाग गोसे पाथांगे, जिद कड़ै पाथांगे। हाँ, ये तो है। गोसे भी गिल्ले पड़े हैं बेबे। मेरी समझ में तो इब ना ही ना उथले। तड़कै नै देख लेंगे। ए, मंजू। हाँ चाची, आ जाओ। के करो सो बेटा? किमे नहीं करां, गोस्से लेण खातर आई थी चाची। हाँ ए, हमने भी म्हारे लागी जोड़े बिटोड़ा धर दिया है ना। और? ए बेबे, मैं तो न्यू करूँ थी। आ जा चाची। घर नै तो टेम लागदा है कोनी। अर मैं खाले दो घड़ी बतलावांगी। और बेटी ठीक सै ना? जमा बढ़िया, थारी सुनाओ। अच्छा। ए बेटी, तन्नै बेरा ए सै मेरा तो। एक बात मेरा जमसी कोनी है। कौन सी चाची? मंजू, तन्नै बेरा ए सै। तेरी चाची कितना खेज राखै सै तेरे पर। वो तो बेरा है चाची। अरे और जिया, न्यू के ऊपर नीचे मुंह करे बेटी? ना बस। तू भी मन्नै बहुत प्यारी लागै सै। अरे हाँ, ये तेरा भाण भूण सै, तेरे देवरां कै ल्या दे। कोई ना चाची जी, करूंगी बात। हाँ, कर लिए बेटी, हाँ। जरूर। अरे एक बात बता, देख, थारा दोनों किसा मेल सै, जमा न्यू रहो सो भाण की तरियां, न्यूए कोनी बेरा पाटदा। भाण की तरह रहो हम तो चाची। अर न्यूए कोनी बेरा पाटदा, तम न्यारा गाम की सो। बेटी, गाम में जिक्रे चालै सै, ना बेरा हो तो। चाची, दोनों पासै तै है ना, सही रहो ना, जिदे होया करे है। इब निन्ना या सीली खेंच जा है, निन्ना वा खेंच जा है। ना। मैं किमे कह दूं ना, तो बुरा कोनी मानना ही है। मंजू, सोचा बड्डी सै सीली की तो बात बेटी इसी है, घर में एक भी समझदार आ जा सै ना बेटी, उसमें बड़ा फर्क पा ज्या करे। या तो सही चाची। न्यू जाण्या कर, एक आदमी हो ना, वो सारा घर नै डाट दे। अर मंजू तो मैं कहूँ थी, ब्याही आई ना जिद्दे मैं तो परख गई थी। मैं मंजू तो बहुत स्याणी सै भाई, घर बरताऊ लुगाई सै। चाची। हाँ बेटा। मेरी सासू तो सै कोनी ना, जो कि हमने समझाई दे, बड़काई राखे। हाँ। इब हमने ही करणा सै, चाहे हम राजी रह ल्यां और चाहे हम सींग फंसा ल्यां। ना बेटी। लोगां ने तमाशा दिखाणा तो अच्छा सुथरी ढाल रहा, सुथरे लागांगे। तो बात बेटी मेरे पसंद आई सै तेरी। अरे एक बात और सै बेटी, मेरा जमसी कोनी हो रही एक बात। कौन सी बात चाची? ए, के सै, लासी लेण गई थी मैं। अच्छा। और तन्नै बेरा सै, वो तेरी दुराणी। अपणे घर नै गई थी के? और तो किसे का मिला ही कोनी, तन्नै बेरा जेठ का महीना सै। अच्छा। आकां का भी कोनी पावै, आकां में भी कोनी पावै। हाँ, हाँ। तोड़ दे तो भी डोबा कोनी लिकड़ै है। इन दिनां में कोनी मिलै। कोनी लिकड़ै ना। तो बेबे तेरे चाचा न्यू बोल्या, जा उन बोड़िया पै घलवा ल्या दो गिलास लासी, रोटी खाऊंगा मैं। अच्छा, बेटी जी चली गई थी। अच्छा। गई तो मैं तेरी चक्कर में थी। हाँ। आगे पाई वा तेरी दुराणी, देख के माथा में त्योड़ी पड़गी। माथा में त्योड़ी? हाँ, माथा में त्योड़ी गेर ली, क्यूकर आ गया? अर फेर उसनै न्यू नी, अक या बाहर की सै, अक या घर की सै। बेबे, मैं तो अपणी बहू, आज मैं गई सूं, तड़कै और भी आवेंगी, मंजू तो जाणै सै नी या बात नै। या तो सही चाची। बेबे, मेरा बात के होगी, वा बताओ। बात के हो थी? मेरी जिठाणी न्यू सै, वो तो बिटोड़िया में बैठी रह। देख, मैं तो नोहरा का करण आई थी बेबे, नोहरा का करण आई थी मंजू। अच्छा। मखा ले बेबे, फिर मन्नै देखी मखा ले आई हुई चौथ भी गेर आ, हाँ। अर दो घोस्टे घाल ल्या। मन्नै के बेरा तू भी आगे पाओगी, मन्नै तो बेरा ही कोनी था। हाँ चाची। और? इसी मेरी दुराणी लागै तो कोनी। हे मंजू, आगे किमे सै बेटी, यो ही तो तेरा भरम खा गया। अर मैं तो, मेरी बेटी सै ना, मेरे तो बहू आ कोनी रही, मंजू नै तो हाथां पर राखूं। आए चाची, मेरे खातर भी किमे कहवै थी के? बेटी, दोनों ही आएगी, न्यारी नै क्यां नै छोड़ै थी, तन्नै बेरा। अच्छा। बाड़ी बेटी, और मैं तो है ना, शिकल की बेर न्यू थी, थाम तो है ना, मेरा मुंह लागदी हो रही सो, अर वा तो देखदी, थाम तो जमा ए न्यू पायां में पड़ जाओ, पां दाबो, अर चा की पूछो। हाँ। बेटी, पायां में किते गिलास पाणी का भी कोनी दिया। मेरा चाची, तो म्हारा आगे तो किम्मे भी कोनी बोले। इसा कोई इसा बात भी कोनी आई इसी कदे, अक भाई वा हमने कोई चोली पचोली लागी हो। ओली पचोली तो क्यों लागेगी बेबे, बाहरली लुगाइयां के बेरा पाट्या करे, कौन किसा सै। हाँ, बात तो ठीक है। ठीक सै नै, थारा आगे क्यों बताओगी, बेरा सै, तड़कै बालक हो जाएंगे जणे, अर पल जाएंगे, जिठाणी को गोबर धो दे, कौन धो आजकल किसे का बरोबर नहीं। ना, सही बात है चाची, कोई ना धोवे। कौन धोवे नै? ना, कोई कोन धोवे आजकल। नणदां नै बुलाओ, सासू तीळ तो देवेगी काढ के संदूक में तै। हाँ। लागें जी बेरा तो पाटेगा, चुच्ची धुआई का नेग देवेंगी। ठीक सै, अर नणद नै लेण नै मिलेगा। बावली क्यों बोलेगी, स्याणी सै स्याणी, समझो किमे, अकल के ताले खोल ल्यो। हाय बेबे, देख आए मन्नै तो ढंग ए, जिसी दिखै ना उसी सै कोनी वा। वा तो शुक्र है चाची नै बता दी। ठीक है बेटी, एक नंबर की बात कही। नहीं, आपां नै के बेरा पाटै री। और आपां तो ओड़ै बिटोड़ा में आ जावां, पीछे के बेरा किस तै के कहती होगी। अरे एक बात और, हाँ। देखो ओड़ बड़ा के होया करे। फोन ले रही हो? ए, फोन। हाँ, फोन। अर लागै सै, उसकी माँ तै बात करै थी वा, वो जिठाणी का टप्पा आया नै, हाँ। मन्नै थोड़े से नै पैर से मोरा ले लिया, अर मैं दिखी नै, जिद भारी ले लिया हाथ में। अच्छा। छकटी इतनी सै। के कहवै थी चाची? ए, जिकरा तो बताऊं, न्यू कह रही थी, मेरी जिठाणी न्यू सै, मन्नै खाण कोनी देंदी। हैं? और के बात है, मेरे बेटे का भी नाम लिया, मेरी तो मानदा कोनी, मानदा कोनी। बेचारा बाहर तो नौकरियां पर सै, देख कितनी लप्पन दूती सै, मैंने कुछ धाके तो छटी होड़ी सै। मैं तो जिद देख्या बेबे, मैं तो 1 मिनट में परख्या इस लुगाई नै, दो धेल्यां की कोनी, साची। बेरा ना थारे में बस क्यूकर रही सै। हाय बेबे, इब तो चालण में भलाई सै। चल बेबे। और नहीं तो के, वा ना कल नै अपणे सिर पर बैठ जाएगी आके, और के, है कि नहीं चाची? चल अपणे। ठीक सै तो बेटी। चाची नै बता दी, नहीं आपां नै के बेरा पाटै री। बेटी। इब तो उसकी चुटली पकड़ने में फायदा है। वो देखे थारे घर का मैटर सै, अर मेरे तो बेटी बताण का हाथ थी, वो दे मन्नै बता दी। ना, ठीक सै चाची। देख, बुढंगड़ थी, अर आया करदी म्हारे घर में, बताई कोनी। देख बेटी, मेरा तो जी बळया सै। ना, सही करा चाची, तमने बता के। ना, ठीक करा चाची। हांडी जा सारा दिन गितवाड़िया में, अर या फोना पे बात करी जा सै। चल ए, आज तो उसे नै देखांगे। चल। ठीक सै बेटी, मैं भी जाऊँ सूं, गोस्ते घाल के जाओ। ठीक सै मंजू है। अच्छा चाची। ठीक सै चाची। चलूँ बेबे मैं भी। ठीक सै चाची। बेरा पाटेगा मेरी तलाकणिया नै, तीनों न्यू रह सैं घी की ढाळ। मैं देखूंगी, मजा तो ही आओगा मन्नै। घी सा गलेगा, मजा मजा के, गूंद का पीपा की ढाळ। आगे दीदी। आगे दीदी। थक गया आज तो। पानी लाऊं? जा पानी लिया। हाय, बुझा के वे बात है। पूछ ले। हैं? पूछ ले, पूछने में फायदा है। पूछनी ही पड़ेगी, न्यू के बेरा पाटेगा। और कौन तो अपने हिसाब तो पूछ लिए। ठीक सै। और ओड़ बड़ी लुगाई वा के झूठ थोड़ी बोलै सै। हाँ, या तो सही कहा है। देखी होगी अगली ने, जद सच्ची बात बतावे। और चाची का आगे, चाची का आगे कहवै रै, और तो और आपकी माँ आगे भी फोन करके कहवै आवै सै। ले दीदी पानी। बैठ जा। दीदी, एक बात बताऊं? वो चाची आई थी। वो चाची जी लस्सी लेण आई थी। अच्छा। फिर आपके बारे में ना बहुत बुरा बुरा कह रही थी। के कहवै थी? कहवै थी, तेरी जेठानी तो न्यूए सै, मतलब बढ़िया कोनी, अच्छी कोनी, बुरी सै जमा ए। कुछ और चक्कर कोन लाग्या तन्नै? दीदी, बात है, अपणे धोरै भी जा ली वा, अर उरै भी आ ली मनीषा धोरै भी। म्हारे धोरै भी गई थी वा। के बोली? के बोली थी के? नू बोली, तेरी देवरानी है ना, फोन पर बात करे थी आपकी माँ तै, अर थारी है ना चुगली करे थी। नहीं, इसी तो कोई बात ही कोनी, मैं तो झाड़ू निकालूं थी। मेरै आगी समझ में बात, ये सारे घर पड़वाण के काम सै। उस पै है ना राजी सलाह तै घर बसदा तो देख्या कोन जांदा। आपकै तो आ को रही, ठीक है, अर म्हारे लिए बर्दाश्त कोनी हो रही। और उसका जिक्र है ना मोहल्ला में चालदा रहे चुगलखोरी का। और आज देख करके दिखा दी। माँ भी बताया करदी, फिर मन्नै तो माननी कोनी माँ की, मन्नै के बेरा। सच्ची बात सै तो। वो तो सही रह्या तन्नै बता दी म्हारे ती, नहीं तो हम तो के बेरा के सोच के बैठ जावां। मेरे बारे में भी कहवै थी। और तेरे बारे में तो कहण खातर गई थी। नू बोली, तेरी दुरानी तो हो ना इतनी निकर्मी सै, नहीं तो थारी चुगली करे थी। और सारा दिन नू कहवै थी, सारा दिन आप तो बटोड़े में बैठी रह, सारा घर का काम मैं करूँ सूं। और मन्नै कोनी। ए मंजू। आओ सर, सुन मेरी बात। ए मंजू। हम कहा ना, उसे हिसाब तै कर दी रही है। हम मारा कुट्टी करान तो तू रोण लाग जिए, ठीक सै? अच्छा, उसकै नू होनी चाहिए, इनके घर में झगड़ा हो गया। आओ सर, हम रोण लाग जिए, हम मारा जी। ठीक। तेरी या हिम्मत है? फिर करेगी चुगली? दीदी, मन्नै कुछ कोनी कह्या। अरे चाची झूठ बोलै सै के, हैं? झूठ बोलै सै के चाची? फिर करेगी? इब नाटक रह्या। चुटली पकड़ इसकी, ये कोनी माने या। हैं? चाची झूठ बोलै सै के अड़बड़ी? चाची नै तो कहवै कहवै, आपकी माँ नै भी कहवै। सारी जगह म्हारी चुगली करती हांडै। ए, ए, डट जा, गई चाची। और के? इसी आवाज पड़वानी। ठीक सै, ये हो है, बेबे, देख लिया तन्नै, कोई किसे का कोनी हुंदा। बस नू आया किसे की बहकावा में ना आइए, ठीक है ना? ठीक है। जिया, आप ही है ना, खांदी कमांदी सुहांदी कोनी पड़ोसियां नै। अर इसका तो खुद का तो सह कोनी, अर अपनी सुहाण कोनी हो रही। या नू सोचा इनका क्यूकर पाटू पाट हुआ है। ए, जदे तो पड़ोसी है ना, कोई नू राजी देख के राजी कोनी ना, अक भाई ये ठीक ठाक रहा तो। या तो सही बात है, जदे तो बारे की बारे चल गई ना, भीतर आके लड़ाई छुटवावै। और इसी और नै तो भीतर ना आवर, समझावर, दबड़कावर, कोई बात कोनी, टाबर सै, कह दी तो कह दी। और देखो, ओड बड़ी लुगाई नै शर्म कोनी आई। मेरी बात सुन, ए चाची का ना कोई ना कोई जुगाड़ करना पड़ेगा, ना या नू ही भड़का के जांदी रही आखिर की। करना पड़ेगा इसका तो। और सुहांदी कोनी है बिल्कुल भी। नहीं, नू बता, या तो मनीषा भली थी, आंदी अपणा आगे जिक्र कर दिया, नहीं तो हो जांदी फूटी भी ना तो। और अपना तो जा पार्ट। और वो आवर नौकरी पता है, आके के देखा रे, घर के आटू पाट होए पावर रे। सही कहा। हैं? कोई नहीं, भी चाची नै देखांगे। सारा सब किन्नू जा रहे हैं, अब थारा भरोसा है घर, सुथरी ढाल थामनै संभालना है, कदे आवर रे, जिद के देखा रे, घर की ठोड़ बटोड़ा पावर रे। ए, मन्नै चाची का घणा ही जिक्रा सुण्या, लेकिन आज तो इसनै सच में करके दिखा दी। कति चुगलखोर है या तो। जिक्र तो मन्नै भी सुणे थे, माँ बताया करदी इसके बारे में। अच्छा। फिर मन्नै तो मानी ए कोनी, खुद में पड़ी नै जिद समझ में आई सै। बाण, इब नै यो काम करांगे, जो आंख्यां देखी बात होगी ना, उसे नै सच मानांगे। देख, सीधी बात यही है। ठीक सै बेबे। किसी की क्यों बहकावा में आई? ठीक सै, इब आप ही तो उसे किसी, हाँ, वा राजी हो ली। और इब का है ना, इब का आण दे इसनै, इसका घर घालणा। इब का के, सवेरे फेर बटोड़ा में ही पाओगी वा। देख लिया, अब की बार तो काम जचाना ही पड़ेगा इसका। चुगलीखोर माणस डटा थोड़ी सै। और मुंह चक्के कड़े आ जा है। चल। चल, इब घर का काम कर रहा है थोड़ा बहुत। कर ले घर का काम, ठीक सै। ठीक। म्हारा तो बस ये बस आग उजाड़ दिया था लुगाई नै। बेबे, चल, चल, चल। हाँ, वो चाची भी गई होगी। ए बेबे, मन्नै तो डर लागे। डर के था? और मेरे पे लड़ाई लड़ूई कोनी होवे। चाल, कर दे गेली करे, और पुन पाप तै के डरे, और न्यू डरांगी तो कै दिन पार पड़ेगी? हाँ, या बात भी सही है। चल फिर। चल, मनीषा ने और बोल ले। मनीषा, मनीषा। मनीषा ए। उरे नै आ बारणे। हाँ दीदी। चल, बाड़ा में चलांगे। तन्ने दिखावां, चल चाची के नाटक। मैं के करूँ, ताम जा आओ ना। जाओगी तो देख मैं बेरा पाटेगा तन्ने भी। चल, तन्ने बेरा पाटे। ठीक है। आजा, चल दिया। के बात? काल नई पुराणी का बेरा ही कोनी पाट्या। मन्ने इतने क्यूकर ठंडक पड़ेगी? आई तो न्यू ए थी, मैं कोई सी बाड़ा में पावेगी, एक भी कोनी आई पाई। तीन बजण सैं। गोष्ठी घाल ली। अनीता आ तो गई बिटोड़ा में, किमे खबर बाड़ी तो ना बेरा पाट्या, उसका कितने क मारे सैं। ठीक रह्या, समार हो गया सुसरी का। हांडे थी झाड़ू काढती। मेरे के कालजे में ठंडक पड़ रही सै, तीन तीन बहू बताऊं आंगण में, देखा ना। थम न्यू ज्ञान करो, थम इस बिटोड़ा का गेल ना लुक जाओ। अच्छा। और चाची आ रही है, मैं जाऊँ चाची धोरे। ठीक है। ठीक सै, और थम लुक की सुणो आड़ै। ठीक सै, ठीक है, तू जा। ठीक है, जाओ। चाची। हाँ मंजू। ठीक सो के? ए बेटी ठीक सूं। आज के बात है, वार ए कर दिया आज तो तने। ए चाची, वार के, घर का सारा काम है ना हम ही करके आए हाँ। और इब उसने ना जिया ने तो उड़ै छोड़ के आई सूं। हाय मंजू। हाँ। के बात है, के कह सै? जिया ने घरां छोड़ आई? घरां तो मैं गई थी, अर तू थी ए कोनी उड़ै। कित जा रही थी सवेरे सवेरे? चाची, मैं तो कित्ते कोनी गई, मैं तो घास ने तो गई थी। जिद्दे मैं न्यू कहूँ मंजू कोनी, जिद्दे तो इनकी तार बैठ रही सै दोनुआं की। दोनों देखे, मंजू न्यू सै, मंजू खाण कोनी देंदी। निरी ये तो प्योर तेरी ए चुगली करैं थी, और तो कोई काम ए कोनी होंदा उनने। जिया भी? जिया सबकी माँ सै, कदे तनाल कम ले रही हो ने। हाँ। के के कहो थी चाची? बेटे, के के बताऊं, इसी इसी बात कह थी, मेरे पे तो सुणी ए कोनी गई। ठीक है, और देख, ठीक। मैं चालूं बेटी, तू तो इब आई सै। देख, घास ने तो मैं गई ए कोनी, शिकायत कोई लगा दी। चालूं बेटी मैं। चाची। हाँ बेटी। जाओ ना, मैं बूझ ली सूं, आड़े आ रही है वह। आड़े आ रही सै? हाँ, आड़े आ रही है। बेटी, घर ने जाके बूझ लिए ना। क्यों आड़े एक गाम के दो गाम करे? दाऊं झूठ साच का बेरा पट जाएगा। जिया ए, ए मनीषा आओ। हाँ। आ जा बेबे। थम इतनी निरभाग क्यां सो ए? चाची, राम राम। राम राम चाची। हाँ, राम राम बेटी, राम राम। राम राम। बहुत थम तो शिकायत लगांदी हांडो, कदे मेरी और कदे मनीषा की, और तू मेरे गेली आ जा तो मनीषा लगाओ सै। और के बात है? तो कहानी या ए चालै है और के? क्यों चालै सै या? मन्ने के बेरा, तू होगी सी। हाँ, या तो सही। मैं सोई सी। और जदे तो तेरी बात होवे है। सवेरे मैं घास ने भी जा रही थी। हाँ। तमने चुगली लगाई जिद्दे। हाँ, गई थी तू तो घास यो तो रोज का बिघन हो गया फिर। और? के इलाज करां फिर? इलाज के करना है? ये चुगलियां ने आड़े ही खत्म कर। कर तो। और बेटी, आज क्या देखा है? इसने नू ना क्या करे सै? घर ने लेके जाऊंगी। ले जाइए चाची, आराम से ले जाइए। और बेटी, आराम तो ले जाइए, ते कोई चाचा दिक्कत ना। काम पर जाओगा बेटी। हाँ। और मन्ने जाण दो। कोई बात कोई नहीं, काम पर चल क्या करोगी मेरा? हाय, थारी काली बहू बेटी। मार। बस है, छोड़ दे। ए बेटी, ए बेटी, हाँ। मार बेटी, ए छोड़ दे। फेर करेगी? ना बेटी, मैं चुगली ना करूँ। किसी के घर के पाड़ तू आड़े करेगी? ना बेटी, थारी काली बहू सूं। मैं किसी के घर की चुगली नहीं करूंगी बेटी। चाची, इसे इसे काम करेगी ना, तो यही फल मिलेगा। ना बेटी। अच्छा लगेगा फल? बहुत बढ़िया फल था बेटी, मीठा मीठा था। आज पाछा ना लिए यो फल। ना, छोड़ दे मन्ने, तम जाओ बेटी। ठीक सै। और आइंदा बच्चा वाले घर की तरफ देखने की जरूरत कोनी है। ना बेटी, मैं तो मुड़ के भी कोन देखूं, सात जन्म भी कोन देखूं। जाओ बेटी, थम ना, ठीक सै। ए, जाओ, आगे। ए, जाओ, ए, डंकणियो। चल। ओ। फेर करेगी अब? ना, कोनी करूँ बेटी, मन्ने के नू बेरा था, दही का बड़ा में कपास खागी। ठीक तो सही है बहू, यो धंधा छोड़ना ही पड़ेगा, कोनी फार्मूला काम करे। ओह, मैं तो नू सोची थी, बढ़िया नौकरी मिलगी, घर घर पाड़